श्री गणपती अथर्वशीर्ष. श्री गणेशाय नमः. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं मृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्मामम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानचानवं शिष्यम् अवपाच्यतात अवपुरस्तात अवोत्तरातात अवदक्षिणातात अवच्वार्धातात अवाधरातात सर्वतोमा पाहि पाहि समन्तात. त्वं वाङ्मय सत्वं चिन्मय त्वमानन्दसत्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वजगदिदं तत्त्वो जायते सर्वजगदिदं तत्त्वसिष्ठति सर्वजगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलधारतीतोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इन्द्र त्वं अग्नि त्वं वायु त्वं सूर्य त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मभूर्भुवः स्वरोम गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतर अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्त्वं मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारचान्त्यरूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानं संहिता संधि सैषा गणेशविद्या गणकऋषि निचुद्र गायत्री छंद. गणपतिर्देवता. ओम गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशं कोशधारिणं रदंसवर्धन हस्ते बिभ्राणमूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्मकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं संसृष्टायद प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति नित्यं स योगी योगिनावर. नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्तेस्तु लंबोदरा एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः. एतदत्वर्ष धियोति स ब्रह्मभूताय कल्पते स सर्वविघ्नर्न बाधते स सर्वथा सुखमेधते स पत्रच महापापात् प्रमुच्यते. सायं धियानो दिवसकृतं पापनाशयति प्रातर्ध्यानो रात्रिकृतं पापनाशयति सायं प्रातः प्रयुत्रजानो अपापो भवति सर्वत्र ध्यानोपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं स विन्दति. इदमतवर्षशिष्याय न देयं यो यदि मोहादास्यति स पापीयान् भवति सहस्रवर्तनातः यं काममदिते तन्नेन साधते अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्या मनशो न जप्ति स विद्यावान् भवति इत्येतवर्णवाक्यं ब्रह्माद्यवर्णं विद्यातं न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाकुरयर्जति स वैष्णवनोपमो भवति यो लाजयर्जति स यशवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाचितं फलमाप्नोति यसाज्यसमर्भिर्यर्जति स सर्वलप्ते स सर्वलप्ते. अष्टो ब्राह्मणान् सम्यग् गृहीत्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानन्द्या प्रतिमासन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद भवति एवं वेद इत्युपनिषदम्. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यकरवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम भद्रकर्णेमि शृणुयाम देवा भद्रपश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैः सुष्ठुवासस्तवनभिः वेश्यं देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति.